ओह् नेईं आंदी होनी, इ'यां खोह्लियै दिक्खी लै। डायरैक्ट बी करी सकनी ऐ। आई? आई जनानी। कौन आई? मेरे ओह्दे पर बी शो होई। में इ'यां रक्खे दा ओह्। इ'यां पराना फोटो रक्खे दा। प्रिया राजपूत, हाय जी, हाय। प्रिया शर्मा, हैलो भैया जी, हैलो जी, भैन जी, केह् हाल ऐ? कैसे हो? अस ठीक आं, तुस सनाओ? ठीक ऐ घर बार सारे, बाल बच्चा ठीक ऐ? अंशिका पांडे, हैलो जी, हैलो। सीताराम, जै गौ माता दी, जै गौ माता दी जी। मंजू शर्मा, हैलो जी, हैलो। ठीक है हम भी, शुक्र है भगवान दा, सारे जने ठीक ठाक रवो। कैसे हो भाई, फैमिली में सब कैसे हैं भाई? ठीक ऐ भाई, मस्त ऐ फैमिली। होर लेटे दे, नंद बज्जे दा, खाई पियै इ'यां केसले होए दे, होश निं रेह्दी। मंजू शर्मा, कैसे हो? अस ठीक आं जी, तुस सनाओ? संजीव सिंह, हाय जी, हाय, हैलो। कृष्णा गेमर, हैलो जी, हैलो। हाय जी, हाय गेमर साहब, हाय। अजय राजपूत, आप भी हो जाओ। असें कुत्थै होना यरा, हून फिर असें गल्ल बात बी करनी नी, जे अस लेट होई गे ते फिर इत्थै कोई तमाशा बी बनाना नी, कि'यां बनाना? अंशिका पांडे, जय सच्चिदानंद जी, जय सच्चिदानंद। प्यूनिका शर्मा, हाय ब्रो, हाय भैन। ए भैन, केह् हाल ऐ? होर मड़िये, केह् हाल ऐ? सना हां, ठीक ऐ? घरा बारा ठीक ऐ? बाल बच्चे ठीक न? अजय राजपूत, बनाओ। अच्छा भाई, आप भूल तो नहीं गए हो ना? आप जानते हो ना मैं कौन हूँ, कहाँ से हूँ? नेईं भाई, तुस बड़े दिनें बाद जुड़े नी, ते तुसें वीडियो पर कमेंट बी बड़े दिनें बाद च कीता, ते तुस दस्सी ओड़ो कौन, मिगी चेता गै भुल्ली जंदा। हून इन्ने सारे लोक असें जानदे न, चेता भुल्ली जंदा, तुस करी ओड़ो कमेंट। प्यूनिका शर्मा, ठीक है। सोनिया शर्मा, हाय, सोनम शर्मा, सॉरी। हाय ब्रो, कैसे हो? अस ठीक आं जी, तुस सनाओ? आए नेईं तुं'दे ओह् फौजी साह्ब, आए नेईं घर छुट्टी? दिक्खेआ, मिगी पता लग्गी जंदा ऐ कौन फौजी न ते कौन फौजियें दी लाड़ियां न। सुशील कुमार, हैलो भाई जी, हैलो जी। शिवम खजूरिया, हैलो भाई जी, कैसे हो? अस ठीक आं जी, तुस सनाओ? खाई पी लेई ऐ? हां, असें ते खाई लेई भाई, खाई लेई। वर्मा, hello bro, hello. Arun Sharma, hello जी। जानवी देवी, कैसे हो? अस ठीक आं जी, तुस सनाओ? गर्मी बड़ी ही पेदी, हून थोह्ड़ा जेहा बरखा पेई नी, ते थोह्ड़ी ठमकैर लग्गी ऐ गर्मी दी। ते हून लाइट बी बंद ऐ, ते हून अज्ज लाइट दा बी जिकर निं करना ऐ, की के अंदर बन्होई जा दा हून। जै माता दी। अनुज शर्मा, जै माता दी जी। मैं आपकी लाइव वीडियो 2 मंथ बाद आई हूँ, बिजी थी मैं, जॉब है ना टीचर की। अच्छा, टीचर दी जॉब करदे प्रिया होर, ते मबारखां न फिर, म्हीने बाद चंगा बोबा मारदे होने अंदर, है नी? गौरमैंट हो जां प्राइवेट? प्राइवेट आह्लें ते कक्ख निं होना, जे गौरमैंट हो तां ठीक ऐ। मंजू शर्मा, ठीक है। आपको कैसे पता चला कि किसका हुआ है एंड फौजी है? दिक्खो जी, मेरी वीडियो दे थल्ले जेह्ड़े ना कमेंट लोक करदे रौंह्दे न, असेंगी पता लगदा रौंह्दा ऐ। ठीक है हम भी। अच्छा जी, ठीक ऐ, चाहिदा। आंटी जी कैसे हैं? आंटी होर मस्त, नंद बज्जे दा, देआ दे झिड़कां मिगी। सवेरै सौन निं दिंदे, जेल्लै सौने दी नींदर टैम औंदा नी, बस लगी पौंदे फिर, "उट्ठ बै, केह् गल्ल ऐ, तूं सुत्ते रौह्ना पूरी ध्याड़ी?" में पूरी ध्याड़ी कुत्थै, अजें 7-8 बज्जे न, सौन गै निं दिंदे हैन। गौरमैंट जॉब है भाई मेरी। आ, नंद बज्जे दा फिर, नोट गिनो बोबा, बोबा गिनो चंगा। इ'यां बी हून ओह् 7% डीए पीए बधा दा तुं'दा, है नी? गौरमैंट आह्लें गी मजा, नंद बज्जे दा इसलै। एल्लै उं'दियां पंजां उंगलां घ्यो बिच ते सिर कड़ाही च ते लत्तां ड्रम्मै बिच पेदियां न। मजा बज्झे दा ते गौरमैंट, तुसें पता, में इक हे भगवान। मैं रियासी से हूँ भाई। अच्छा जी, रियासी आह्लें गी नमस्ते। भाभी जी कैसे हैं? भाभी जी हाल्ली है निं आई हैन, होनियां मां अपने घर ठीक होनियां न। मधु भगत, हैलो जी, हैलो। झिड़कां क्यों? झिड़कां फिर तुसें पता, मां, मम्मी डैडी अजकल करदे केह् न जागतें कन्नै, इ'यां झिड़कां कन्नै रौनक मेला होई जंदा। में जानियै बी कुत्ता करदा रौह्न्ना नी मम्मी कन्नै, भला मम्मी बोलै। ते फिर जिसलै मम्मी बोलदी, उसलै मजा बड़ा होंदा फ्ही। मानसी अबरोल, हैलो जी, हैलो। वर्मा भाई, नैह्र पर न्हांदे न? आहो, नैह्र पर न्हांदे न। ना, नैह्रा निं न्हांदे अजकल, लोकें बड़ा गंद पाए दा नैह्रें बिच गै, ओह् पैपां जेह्ड़ियां छोड़ी दियां ते अजकल नैह्रें च कुत्थै न्हाना। क्या खाया आज? अज्ज मम्मी ने पता केह्, ओह् कल्ला दी खिचड़ी नहीं ही अर्थ लग्गा दी, ते ओह् मम्मी आखा दी, "तड़की तुड़कियै दिन्नी आं तुसें सोआद बनाइयै, इ'यां कुत्थै तुं'दे आखै ढलनी ऐ, ते चलो देसी घ्यो च तड़की दिन्नी आं ते खाई लैगे ओ।" में चलो मम्मी जी, ते सोआद बनदा ते तां में खाई लैगे, नेईं बनोग ते में चलो फिर, में ओह् ते है गै, में कुत्ते शुत्ते ते है गै न बाह्र। पर नेईं, उ'नें मम्मी ने शैल तड़का, देसी घ्यो थोह्ड़ा जेहा तेज रक्खेआ नी, जि'यां पैह्ला चिमचा लाया, नद्द बज्जी। में फिर मम्मी होर बी पुच्छेआ, "मम्मी, होर है?" में आखेआ, "नेईं, ओह् निक्के बास्तै रक्खी, तेरे बास्तै हैनी गै ही।" में, "ठीक ऐ भाई, जिन्नी थ्होई, चलो खाई लैन्ने आं इन्नी गै।" अनुज शर्मा, आंटी को बुलाओ। आंटी जी, मम्मी जी नमस्ते, सारे आखा दे तुसें। एह् सुना दे सारे, कोल गै बैठे दे। एह् सारे ही नमस्ते ते प्रिया राजपूत, हस्बैंड नहीं, जॉब करते हैं, आईएएस ऑफिसर हैं, इसलिए टाइम नहीं मिलता है, बट कोई बात नहीं भाई, मैं टाइम निकाल कर वीडियो देखा करूंगी। हाय हाय, नंद बज्जी गेआ, लाड़ी गौरमैंट टीचर ते मराज आईएएस ऑफिसर, नंद बज्जी गेआ ओए जियो। एह् होई ना गल्ल, सोने पे सुहागा। ओह् चुप्पड़ियां बी दो दो, नौकरियां बी दो दो, मियां बीबी दियां, नंद बज्जे दा इत्थै ते कुसै गी इक बी निं थ्होआ दी। पवन कुमार, हैलो भैया, हैलो जी। अजय राजपूत, टाइम निकाल रहे हैं, कर लो। अच्छा, कर लैन्ने आं भाई, कर लैन्ने आं। जै माता दी भाई जी। अंजू शर्मा, जै माता दी जी। मंजू शर्मा, मनीष शर्मा मेरा नाम है। ठीक है जी। अरुष शर्मा, आजकल गर्मी बहुत है। नेईं भाई, थोह्ड़े दिन बरखा होई ते मजा बज्जी गेदा ही आ। कल मम्मी में पुच्छेआ, में, "मम्मी, इत्थै बरखा होई?" मम्मी आखी, "हां, होई ऐ, शैल पेदी ही पंड।" ते में, "मम्मी, में शैह्र हा ते उत्थै में कक्ख बी निं, इ'यां में छड़ी धुप्प ही चढ़ी दी।" आखा, "फिर ते शैह्रा आह्लें पाप होने ना कीते दे, ग्राएं आह्लें पुन्न हे कीते दे, चलो, इत्थै ते ब'री गेई नी।" में, "चलो, ठीक ऐ।" मानसी अबरोल, आपकी वीडियो बहुत फनी है। अच्छा जी, शुक्रिया। वर्मा, कहाँ रहते हो? अस कोट भलवाल, बड़ानी साढ़ा ग्रां। पवन कुमार, कोई न्यू टॉपिक पर वीडियो बनाओ भैया। जरूर, जरूर, टाइम निं लग्गा, पर कन्नै पता केह्, मेरे कोल रातीं टाइम होंदा दरअसल, ते रातीं तुसें पता गोली बज्जी जंदी बिजली आह्लें गी, ते जेल्लै में बनाने दी बारी आंदी नी, ते ओह् लाइट बंद करी ओड़दे। ते तुसें पता अजकल असें एलईडी लाटू बी इ'यां निक्के निक्के लाए दे नी, ते ओह्दे च फिर ओह् लाइट घट्ट होंदी ते दो जगह ते हून शैल फोकस च फिर शैल वीडियो बनदी। कोई मूंह् बी लब्भना चाहिदा नी। हां, सस्सू नूंहां दा। अजय राजपूत, गाली वालों से भी ले लेनी थी। अच्छा। श्रुति शर्मा, हेलो सर। हेलो जी, नमस्ते। शादी हो गई आपकी भाई की? ओ, ओह्दी होई गेई ऐ, बस हून में लगा त्यारी करन, पर घोड़ी निं मन्ना दी ऐ। घोड़ी लत्तां छंडा दी, आखा दी, "अजें निं तेरा टैम आया।" में, "कोई गल्ल निं, मनाने आं तुगी," में, "खड़ोने आं पानियै दी चूटी लेइयै।" हेलो मैडम अरुष शर्मा, हेलो जी, हेलो। ते सन्नी सुनीता, हाय जी, हाय। हर हर महादेव, हर हर महादेव। हेलो जी मंजू शर्मा, हेलो जी। मम्मी, तुं'दी ओह् जेह्ड़े उद्धर आह्ले कलीठ आह्ले, ओह् बी हेलो करा दे, तुस बी I जाओ जे आना ते मिलना ते। मम्मी होरें आखना पौंदा, केह् करना भाई। जानवी शर्मा, राम राम भाई जी, राम राम। आप कहाँ रहते हो? अस भाई सनाया ते है, कोट भलवाल, बड़ानी साढ़ा ग्रां। कंचन ठाकुर, हाँ जी भाई जी, कैसे हो? अस ठीक आं। मधु भगत, क्या हाल है रजत जी? रजत जी ठीक ऐं, तुस सनाओ मधु जी, ठीक ओ? सोनम शर्मा, वो गए अमरनाथ ड्यूटी फौजी। अच्छा जी, अमरनाथें ड्यूटियां लग्गी दियां भाई। भगवान भोलेनाथ होर उं'दे पर बी आशीर्वाद बनाए रक्खन ते तुं'दे पर बी बनाए रक्खन ते सारें पर बनाए रक्खन। ते सोनम शर्मा, कुसी नींदर आ रही है? अच्छा, मेरे मम्मी गी आवा दी नींदर, होर केह् करना? भाई जी, कैसे हो? अस ठीक आं जी। गेमिंग FF दे बिग फैन, ठीक ऐ। प्रवीण कुमारी, हैलो जी। कुड़ी निं मन्ना दी जां कुड़ी निं मना री? कुड़ी मन्नी दी गै, बस मन्ना दा में निं ऐ। नेवटेक गेमिंग, नीरज चाड़क, राधे राधे जी, राधे राधे। यस, मैं ठीक हूँ। ठीक ऐ जी, शुक्रिया उप्पर आह्ले दा, तुस सारे जने ठीक ओ। जै माता दी, जै माता दी जी, जै माता दी। मंजू, आपका नंबर नहीं मिले। नंबर इंस्टाग्राम आईडी पर फालो करो, जम्मू दे डोगरे, ते उत्थै गल्लबात करो, उत्थै देगे नंबर तुसें, फिर मम्मी कन्नै गल्ल करी लैएओ। ते इत्थै नंबर निं देई सकदे अस। मम्मी जी को बोलो बात करो, मैंने आपको बहुत बहुत मिस किया है। मम्मी आएओ। हैं? मिगी केह्ड़ा लभदा होंदा? ओह् चलो, मम्मी पता केह् आखा दी? मम्मी आखा दी, "मिगी उं'दा मूंह् निं लभदा, में केह् करां गल्ल?" ओह् तुसें दिक्खना उ'नें, तुसें थोह्ड़ी दिक्खना उ'नें। अच्छा, तुसें बी दिक्खना उ'नें। भाई, मम्मी आखा दी, "मिगी उं'दा मूंह् निं लभदा, में कोह्दे नै गल्लां करां?" लै मम्मी, कोई गल्ल निं, करो ते स्हेई आडियै। शुक्रिया जी, शुक्रिया सोनम शर्मा जी। आंटी जी को राम राम, आंटी जी को राम राम, मम्मी हां राम राम, दी को राम राम। अच्छा जी, राम राम सारें गी। आंटी पारे भज्जा दे ऐं। हां, दिक्खेआ कि'यां आंदी मम्मी डोगरी इ'नेंगी। आखा दी आंटी बड़ी पारे भज्जा दी। उट्ठो हून। हां। ओह् कोई गल्ल, मम्मी आखा दी, "मिगी कुसै मूंह् निं लभदा।" एह् दिक्खो, मम्मी फिर दस्सन लगा में कैमरा खोह्लियै। आई जाओ फिर जल्दी जल्दी। सुन, मम्मी दा कम्म मुक्की गेआ। मम्मी दा कम्म मुक्की गेदा, बस हून मम्मी निं आवा दी ऐ, मम्मी हिम्मत निं करा दी ऐ। आंटी को बुलाओ, भजन गाएं। अच्छा। भैया नमस्ते। नमस्ते जी, नमस्ते। भाई आप रमेश भी उनके घर से हो? हां, हां, ओह् साढ़े गुआंढी गै न, साढ़े ताऊ होर गै लगदे न। नैना ठाकुर, हैलो जी, हैलो। इंस्टाग्राम पे आया करो लाइव, फिर आंटी के साथ बैठ के करेंगे। अच्छा, आइडिया बड़ा अच्छा दित्ता तुसें, पर सारे लोग फिर फालो बी करो ना इंस्टाग्राम उप्पर। ते रिक्वेस्ट ऐ तुसें, इंस्टाग्राम उप्पर फालो करो। जे 200 फालोअर्स होई गे, फिर इंस्टाग्राम उप्पर बी लाइव आवा करगे। इसके अलावा भी है इंस्टा पर लाइव आया, फिर भी बात हो सकती है फेस टू फेस। अच्छा जी, शुक्रिया। आगे फिर पैह्लें फालो करो सारे जने, रिक्वेस्ट ऐ तुं'दे अग्गें, सारें अग्गें। इंस्टा पर लाइव आया करो, ठीक है जी, आगे आगे जरूर, पर पैह्लें फालो करो। कैसे हो आप? अस ठीक आं जी, तुस सनाओ नैना ठाकुर जी। सोनिका शर्मा, बिग फैन जी, अच्छा जी, शुक्रिया भाई। हम कनका से हैं। अच्छा, कैंका से हैं, ठीक है जी, ठीक है। कैंका आह्ले बी साढ़े गुआंढी गै न। केह्ड़ी कैंक? इक ते उत्थै पेई ना घरोटे आह्ली साइड, ते इक एह् साढ़े कोल पेई। हून मिगी पता निं ऐ तुस केह्ड़ी कैंका दे ओ। भाई, रोटी खाई ओड़ी सारी, मम्मी दी सारे ही, सारें खाई ओड़ी दी ऐ। एल्लै बस इ'यां गै छड़ी रुट्टी पचा दे न, इ'यां पलेस्टे पलूस्टे मारियै, पर पचा दी निं ऐ इं'दे आखै। मधु भगत, डिनर हो गया जी? हां, डिनर होई गेदा भाई। डिनर करियै किन्नियां गल्लां होंदियां, बगैरा डिनर कीते गल्लां होंदियां, कक्ख बी निं होंदा। में ठा कीता और बाकी दा पता निं। अच्छा जी, वर्मा भाई, असी तेरे धारा से ना। अच्छा, धारा से, धारा आह्लें गी नमस्ते। अंजू शर्मा, भाई आपकी बहन है कोई? हां, भैन बी ऐ साढ़ी, सेंट्रल जेल के पास कनका। अच्छा, अच्छा, तां फिर साढ़े गुआंढी ओ तुस, मी दिक्खे दा होना कदें। हम भी जम्मू आए थे। अच्छा, आए दे हे तुस जम्मू? ते इ'यां कुत्थै न घर तुं'दे? ओह् गप्प सनाने आं तुसें मम्मी। अज्ज मम्मी बड़ी हास्से आह्ली गप्प होई भोलू कन्नै। भ्राऽ मेरा निक्का भोलू। ते अज्ज तुसें केह् पता सनां केह् गल्ल, में आवा दा दफ्तरा दा ते पिच्छुं बैठे दा गाने गा दा, रोएगा पछताएगा, पिच्छें बेहियै गाने गा दा ते अग्गें बंद तलाऽ नाका लग्गे दा ते हेलमेट हत्थै च पकड़ी दी, में पाई दी, उन्नै निं पाई दी। ते ओह् गाने गाई जा, रोएगा पछताएगा। में एल्लै ते पता निं, एल्लै भाएं तूं रो भाएं नेईं रो, में जे हेलमेट तूं निं ना पाई ते उं'दे अग्गें में तूं अग्गें जरूर रोगा। में फटाफट पैह्लें इसी हेलमेट पा, नेईं ते में उ'नें 500 जां 2000 दा धूफ लाई गै ओड़ना। में एल्लै ओह् तुसें पता ब्हान्ने तुप्पा दे, एल्लै उ'नें छड़ा आह्ला चीज चाहिदा, उ'नें आखना चलो लाओ साइड पर, इद्धर करो। हां जी, दस्सो जी, ते तुसें टोपी निं पाई दी, केह् गल्ल ऐ, की निं पाई तुसें टोपी? नेईं, नेईं, एक्चुअली ना, में इद्धर इ'यां सब्जी लैन आए दा हा। कोई गल्ल निं, सब्जी अस लेइयै भेजने आं, तुसें केईं दिन निं सब्जी खानी ऐ। ते आखां, गल्ल स्हेई आखी। ते अग्गें दिक्खेआ, सच्चें गै नाका लग्गेआ। में शुक्र कर बची गेआ ते ख'लके डालै पेई गे, रोआं दा करला दा। में, "भाई, तूं दूआ गाना गाना, रोएगा।" फ्ही में उ'नें आखना, "रोएगा, हत्थ जोड़ेगा, पर असें तरस तेरे पे नेईं करना ऐ। 500 जां 2000 दा धूफ लाना ऐ। अकल आई जानी तेरी ठकाने, अकल आई जानी ठिकाने।" में एह् निं, एल्लै निं, में हेलमेट कदें निं तुआरनी। एल्लै में आखा दा, बल्लै, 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 एल्लै तुप्पा दे, हेलमेट आह्ले बी साइड लोआ दे न ओह्। में हेलमेट ते, में एल्लै जेह्ड़ा हालत चला दी ना, में रातीं सुत्ते दे बी हेलमेट लाओ। में कोई पता निं, अंदर आनियै बिस्तरे इन्नी चलान करी ओड़न, इन्ने खतरनाक न होए दे अजकल। केह् पता होंदा भाई, सौ ब्हान्ने दिक्खना। इक बंदे दा में दिक्खा दा हा, में हंफले उसी पकड़े दा, सारे डाक्यूमेंट पूरे ओह्दे, सारा किश पूरा। फ्ही ओह् ट्रैफिक आह्ला ओह्दे गड्डी दे अग्गें पिच्छें फिरै, भला हून इसी चलान करना। जिसलै दिक्खो ना, लाड़ी दी नेईं बस्सने मर्जी, उ'न्नै सौ पेकने करने, उ'नें ध्याई दी एह् चलान करना ते फ्ही उ'नें सौ ड्रामा करना। फ्ही उ'नें कोई निं कक्ख लब्भा, ओह् नंबर प्लेटा दे थल्लै ओह् जेही निक्की जेही काली जेही पट्टी होंदी नी, टेप लाई दी, महाराज, ओह् उस गल्ला दा उसी धरी लै। "नहीं जी नहीं, ये रूल के खिलाफ है, हम कुछ कर ही नहीं सकते ना, ये 500 तो तुम्हें लगेगा ही लगेगा।" ओह् बड़ी छंद मिन्नतां करदा, आखै, "भैया, रूल ही नहीं है।" आखा, "नहीं, ये तुमने मॉडिफिकेशन की है।" भाई, उं'दे हत्थै दिक्खो ना, जिसलै पैन होऐ, ओह् सब किश लिखी सकदे। में हून 500 इ'नें, में ध्याई दी ऐ, तेरे कोला लैनी, ते हून में हून लेइयै जाना, हून इ'यां छड्डना निं तुगी ऐ। बड़ी छंदे मिन्नत, ओह् कुत्थै मनदे न, एल्लै कुत्थै मन्ना दे न ओह्। भाई, में बार्डर आह्ले आं, बार्डर आह्ले भाई, बचियै रवेओ ते ध्यान कन्नै। बार्डरै पार जेह्ड़े लोक न, बड़े खतरनाक लोक न। अच्छा, नैना ठाकुर हिमाचल प्रदेश दे न। हिमाचल प्रदेश आह्लें फिर साढ़ी डोगरी समझ औंदी होनी ऐ। पंतासेरी से, अच्छा जी, पंतासेरी आह्ले गी नमस्ते। एह् साढ़े गुआंढी न, सारे गुआंढी न साढ़े। भाई, मैंने देखा है आपको। अच्छा जी, कहाँ देखा है भाई मेरे को? प्रिया राजपूत जी। भविष्य राज, ब्रो, आप कहाँ, कितने ब्रदर सिस्टर हो? अस दो भ्राऽ, इक भैन। पर जेह्ड़ी भैन ऐ, बल्लै, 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 कन्नै तूं कड्ढी नी मेरे आ। हस्सा दी पिच्छें। अम्फला, अच्छा, अम्फला दिक्खेआ होना, अम्फला ठीक ऐ, अम्फला दिक्खेआ होना तुसें। हेलो सर, कैसे हो आप जी? आप बहुत नाइस हो सर, बेस्ट ऑफ लक। अच्छा जी, शुक्रिया, तुं'दे लोकें दा सपोर्ट चाहिदा। भाई, में बार्डर आह्ले आं। अच्छा, बार्डर आह्लें गी तुसें आखी ओड़ेआ। अक्षय शर्मा, हाय जी, हाय। उधमपुर आह्ले, दिक्खी लै, अक्षय शर्मा दा बी पता मी, उधमपुरा दे न। भाई, आप ड्यूटी करते हो? हां, दिक्खेआ, पता गै निं लोकें गी, पता ही ऐ, ड्यूटी करने होन्ने अस। अंजू शर्मा, अम्फले, अच्छा जी, अम्फले आह्ले नमस्ते। अम्ब फले नेईं उत्थै भला? आखा दे इस बारी अम्ब बड़े घट्ट न। तुसें अम्ब फले आह्लें बास्तै ते होने न अम्ब फले दे उत्थै। बड़ा घट्ट गला होई गेआ। कोई चक्कर नहीं भाई। अच्छा जी, ब्रो, आप कितने? अच्छा, में सनाई ओड़ेआ। बहना की, हां, होई गेदी ऐ। अक्षय शर्मा, मैं, अच्छा, हां, खजूरिया मैडिकल हाल वाले। पता भाई, पता, तुं'दा इनविटेशन बी मेरे कोल पुज्जे दा ऐ। जदूं बी कुतै उधमपुर आए अस, ते पक्का तुसेंगी मिलगे, एह् वादा ऐ साढ़ा। मम्मी होरें नेईं गै आए, है नी? आशीष कुमार, कठुआ आए हो कदी? कठुआ, हां, आए दे आं, चड़वाल मोड़। कठुआ होर बी इक ग्रांऽ दा नांऽ ऐ, केह् नांऽ ओह्दा? कोल कुल्लियां। भाई आप, अच्छा, स्टडी करते हो या जॉब? में जॉब करना होन्ना। ज्योति शर्मा, कैसे हो भाई जी? ठीक ऐ जी, अस ठीक आं, तुस सनाओ। आर एस पुरा आए हो कदी? हां, आए दे आं, आर एस पुरा आए दे आं अस। जानवी देवी, कल संडे है, लेट उठना है कल। आ, नंद बजी गेआ ते तां फिर लाइव जुड़े र'वो तुस। पूजा राजपूत, हैलो जी, आए दे आं आर एस पुरा। आंटी बड़ी भारे भज्जा दी ऐ। स्हेई गल्ल ऐ, आंटी बड़ी भारे भज्जा दी ऐ। मम्मी उट्ठेओ। सिर पीड़ ऐ, में आखा इन्नी सिर पीड़ होआ, बाय, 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 बल्लै, बल्लै। में आखा इन्ना कम्म करी ओड़े दा अज्ज, में आखा छड़ी पुंबली छुहाई तुसें, छड़ी ब्हारी मारी ते बस कक्ख बी निं, अज्ज पोचा बी लाया तुसें। सवेरै दिक्खेओ, मी सवेरै दिक्खेओ, कल ऐतवार ऐ नी, मी चंगा धरे दा होंदा ऐतवार, में आखा मी छुट्टी होनी निं चाहिदी ऐ। चंगा ऐतवार, में बाह्रा आह्ला कम्म मी सांभे दा होंदा, नालियां तूं साफ करनियां ते गली तूं साफ करनी ते एह् खिड़कियां खुड़कियां बी तूं साफ करनियां ते पौड़ी पाड़ी बी तूं साफ करनी। में आखा दा जिस दिन छुट्टी होंदी, मेरी तां डबल कम्म होई गेदा होंदा। ते मम्मी बस छड़ी इ'यां, जि'यां ओह् ब्रिगेडियर साहब आर्मी च आर्डर निं करदे हैन, "हैलो, ए तू इधर से ये साफ कर, फलाना काम कर, ओए तेरी ड्यूटी है, तू मेरा पैंट कोट प्रेस करेगा, चलो उठो, तेरा ड्यूटी है, मेरे बर्तन उठा, फटाफट किचन में छोड़ और साफ करके ले आ।" इस स्हाब दे फिर ओह् आर्डर करदे मेरे पर। हां, जानवी देवी, आए हो कभी चड़वाल? हां, चड़वाल आए दे आं भाई, चड़वाल आए दे आं, सांबे बी आए दे आं। सोनिका शर्मा, मेरे कमैंट निं पढ़ा दे, केह् लिखेआ भाई तुसें कमैंट? अंजू शर्मा, दवाई खिलाओ आंटी को। आंटी, जेल्लै तुसें पता, जेल्लै मम्मी दा नेईं मन होऐ, जिन्नी मर्जी दवाई होऐ, ते उं'दे अंदरा ठीक न। एह् जेह्ड़ा ड्रामा करना होंदा, इ'यां भला, इ'यां भला, ओह् आए, आए माए मरी गेई, हून निं बचदी, आए। में आखां, बल्लै बल्लै। जनानियें कोल एह् बड़ा पेखना भाई, थोह्ड़ा जेहा कम्म करी ओड़न नी, आए मरी गेई, लक्क पीड़ होआ दी, दवाई निं आह्नी दी ऐ, हैलो, आ मम्मी, मम्मी तूं ते तरस कर, एह् सस्स ते तरस निं करदी ऐ। आ सवेरे दा डाहे दा इन्ना कम्मा पर, ओ आए माए, ओ मम्मी मरी गेई। में आखा दी, में आखा, में बल्लै बल्लै ड्रामा में दिक्खना जनानी दा, बाय बाय बाय, तौबा तौबा तौबा। भ्रा खाना भुग्गा खाओ, खाए। मम्मी केह् अड़िये, तुगी केह् गल्ल सनां, रातीं इ'नें आंदे दा थोह्ड़ा जेहा भुग्गा, ते ओह् अड़िये थोह्ड़ा खाई ओड़ेआ में, ते अड़िये प्राण गै निकली गेदे न। में त्रै बारी होई आई आं फ्लैशा चा, हाए, प्राण गै निकली गेदे न। त्रै बारी किल्ली ओड़ेआ। हाए, ओह् ना अत्तरे दी आवा दी ते ना किश, ओह् इ'यां गै छड़ा पानी छूही जा दियां। हाए। स्यापा बनी गेदा भुग्गा आह्ला। भाई, आपकी वीडियो बहुत अच्छी होती है। ठीक है जी, शुक्रिया। सुषमा देवी, खुद के लिए भी बोलो कुछ, इंसल्ट हम लोगों की। अस लोक निं करदे केह्ड़े ड्रामे, अस लोक मर्दें आह्लियां गल्लां करने होन्ने। मर्द को कभी दर्द नहीं होता। जिन्ना मर्जी किश होई जा, भामें जिन्ना मर्जी अम्बल खाद्धे दा होऐ, जिन्ना मर्जी टट्टियां लग्गन, टैंशन कोई निं। खाना मिट्ठे चौल ते अम्बल ते देहीं, राजमांह् जरूर खाने न। बैजू भैया, सोना जी आखा दे, "I hate U, आपने मेरा कमेंट नहीं पढ़ा।" ओह् भाई लिखो भाई, साढ़ी भैन बी I ऐ इक भाई, मतलब ओह्दा कमेंट बी पढ़ने नी ऐ भाई, ओह् उसी नराज निं करना ई आ, नेईं ते भाई ब्रैंट निकली जंदे नी। आखा दे रिजेक्ट कर दिया मेरा कमेंट। रिहाल आए हो? रिहाल नेईं आए दे भाई, रिहाल नेईं आए दे, झूठ निं मारना। एह् तरकालें दा बेल्ला नी, झूठ निं मारना। जे जनानियें पुच्छो नी। सुचेतगढ़ आए हो कदी? अस नेईं आए, सुचेतगढ़ बी नेईं आए। जनानियें पुच्छो नी, "अड़ी मम्मी, में अड़िये, तुगी में केह् गल्ल सनां? एह् तरकालें दा बेल्ला नी, हैं? गौ दी कसम ऐ, एह्, हैं? सवेरे दी लग्गी दी ही में कम्म, हैं? सस्सू गी में छड़ा इन्ना गै आखेआ, महैं, इ'नें मटर आंदे दे न ते तुस कोड़ी ओड़ो, ते में इन्ने चिरे बारी मारी लैन्नी आं ते कन्नै पोचा मारी लैन्नी आं, हैं? अत्तरे नेईं इसी सट्ट बज्जी दी, हैं? पूरी दिन इन्नै ओह् सतवाह् जेहा लाई रक्खे दा, हैं? अत्तरे दी ना किश कम्म करदी ते ना किश, हैं? भला तूं बैठे दे उत्थै मटर गै कोड़ी ओड़, हैं? ना, एह्दे डुंड भज्जी जंदे कम्म करदे। मम्मी, इन्नै जदूं दा मिगी ब्याहे दा नी, एह् आखै इ'यां किल्लें कन्नै थड़ी दी ऐ बैड्डै पर, बैड्ड छोड़दी गै निं ऐ, हैं? लागर होंदी ऐ जि'यां आखो, आह। ते कन्नै फोन कट्टी ओड़ना, बस। अपना मोबाइल नंबर बताना। अच्छा जी, इंस्टाग्राम उप्पर। ते कौन सी जॉब करते हो भाई? में अकाउंट्स दी जॉब करना होन्ना, प्राइवेट। नमस्ते संग्रामपुर आह्लें गी, नमस्ते। नमस्ते भाई जी, नमस्ते जी, नमस्ते। आई गेई भाई लाइट, आई गेई लाइट, आई गेई, आई गेई लाइट मम्मी, आई गेई लाइट। साढ़ी भैन नराज होई गेई भाई, एह्दा कमैंट रेही गे, कुत्थै गेई? एह् बोला दी केह् ही? सोनिका शर्मा। बड़ियां गल्लां करी ओड़ियां मम्मी। आखा दी, मम्मी भापा केह् आखा दे, आखा दे, "इन्नी एनर्जी औंदी कुत्थुआं तुगी?" में केह् पता, में केह् पता केह् पाई ओड़े दा भगवान ने उस टैमा दा। आ गई लाइट। इंस्टाग्राम आईडी जम्मू दे डोगरे, सेम आईडी अक्षय शर्मा जी। मैं आपको फॉलो की कीता है। अच्छा जी, मंजू शर्मा जी, रिप्लाई मिलग, टैंशन निं लैओ ऐ। एल्लै में आनलाइन बिजी ऐ नी, है नी? आहो, गल्लबात करी लैंदे इं'दे कन्नै। आहो। बहुत अच्छी वीडियो बनाते हो भैया जी। अच्छा जी, शुक्रिया, तुं'दे सारे लोकें दा सपोर्ट ऐ ते वीडियो चलो आंदी गै रौह्ग हफ्ते खंड च। ट्राई करने होन्ने आं तुसें हसाने बास्तै। आंटी जी, भजन सनाओ, आओ लाइव प्लीज। आंटी हुंदा अज्ज मन निं ऐ, में लाई लेआ स्हाब इं'दा, इं'दा निं ऐ अज्ज मन। एह् छड़े तरले करने केह् फायदा। हैलो जी, हैलो। अक्षय शर्मा, ओके बाय ब्रदर, गुड नाइट जी, गुड नाइट। स्कूटी ध्यान कन्नै चलाएओ, मिगी लग्गा पता तुस घर जा दे ओ इसलै, है नी, दकान बंद करियै। चलो जी, फिर अज्ज दा लाइव इन्ना गै, कल मिलगे तुं'दे कन्नै। ते अज्ज मेरे कोल गल्लां बी हून खत्म गै होई गेइयां लगभग, जिन्नियां करनियां हियां करी गै ओड़ियां न। मम्मी जी को बोलो, फेस तो दिखाओ। एह् में आपे गै दस्सना पौना, हिम्मत करनी पौनी ऐ। आए निं, आए निं, कीती हिम्मत, कीती हिम्मत। एह् आए निं, आए निं। भाई, अपना कब चैनल स्टार्ट किया था? असें चैनल कीता हा, चैनल ते बड़ी चिर पैह्लें स्टार्ट कीता हा, ते फिर इक वीडियो बनाई, ते कोई तुसें पता जिसलै स्टार्टिंग च वीडियो बनाओ इन्ना रिस्पांस निं मिलदा ऐ, पर इन्ना मिगी पता हा कि जे इक बारी जिसलै वीडियो चली गेई ते फिर रिस्पांस ही रिस्पांस ऐ। इक वीडियो बनाई, फिर में बनाई निं। ओह् थोह्ड़े बहुत, मतलब, लगभग 50-60 बंदे दिक्खी, फिर में निक्की निक्की वीडियो बनांदा गेआ, निक्की निक्की वीडियो बनांदा गेआ, इ'यां शार्ट शार्ट वीडियो बनांदा गेआ। फिर उत्थूं बस वायरल होई मेरी इक वीडियो जेह्ड़ी ओह्दी ग्रांऽ दी भंडन संस्था आह्ली। बस उत्थूं फिर मिगी फालोअर्स लब्भी गे कोई 7-8 ज्हार। ते अदूं दी भगवान दी किरपा, दया, तुं'दे लोकें दी सारें दा सपोर्ट आवा दा ते अस वीडियो बना दे आं। एह् आए न मम्मी होर। ए राम राम भाई सारें गी। केह् गल्ल मम्मी, आखा इन्ने भारे हे भज्जा दे, केह् गल्ल? भारे निं, एह् सिर पीड़ होई दी अज्ज। एह् ओह् है निं, दिक्खी लैओ, एह् फेस उप्परा लग्गा दा तुगी भला सिर पीड़ ऐ? निं लग्गा, एह् सिर पीड़ होआ। एह् मी इ'यां करदा रौह्ना। सब किश जानना मम्मी में, एह्दे फेस उप्पर दिक्खो, एह् दिक्खो, एह् दिक्खो, लग्गा दा तुगी भला ओह् ऐ। एह् हून ओह् राम राम ते करी ओड़ो सारें गी, जै माता दी। राम राम करी ओड़ेआ, जै माता दी करी ओड़ेआ, जै शिव शंकर भोलेनाथ, जै सच्चिदानंद जी। कल सनागे इ'नेंगी भजन आखा दे। कल आ दिखगे जे कल सुक्क जाए। कल आई जाए, कल पक्का सनाङन भजन। कल्ला धोड़ी ठीक होई जाए नी। हां। ते कल इ'यां बी तुसें मिगी गै डाह्ना कम्म करने गी, ऐतवार दे। बड़ी गोड्डी करा। नेईं, गोड्डी निं। रेआई छोड़ना निं ते कम्म करा एह्। आहा। छुट्टी होनी, में कल बी जाओ उठी दफ्तर थमां, अस कल समां कल शैल करने। हां। तुस 12 बजे तक रेआइयां निं छोड़दे, उठदे गै निं। अच्छा। आहो। ठीक ऐ भाई, ठीक ऐ, जो तुस आखो, जो बुड्ढी आखै सच्च। कम्म करना होंदा जागतें बूतें, असें पूरी उम्र गै तुं'दियां ड्यूटियां दिंदे रौह्ना, असें जिन्ना होआ अस करने। ड्यूटी मम्मी ना, ड्यूटी निं आखनी ऐ। आहो। तुसें कल सवेरै परौंठियां बनानियां। अच्छा। पानी आह्लियां, घ्यो निं लाना, ना तेल, मैंह्गा बड़ा ऐ। हून पकाई ओड़चै? नेईं, हून निं बनाओ ऐ, सवेरै बनानी ऐ। जगवीर सिंह, ग्रेट भाई जी, कोट भलवाल से कल कितने निकलते टाइम सोचा मिलने। अच्छा, जरूर जरूर मिलो भाई, मिलो, जरूर मिली सकदे ओ तुस। Okay brother, full support for you. ठीक है जी, शुक्रिया। मम्मा, मेरे को ये मिक्सचर का पैकेट देना। नहीं, वो वाली नहीं, वो वाली आलू भुजिया। Where is your sweet sister Priya? अच्छा, करिश्मा सूरी। एह् मेरी भैन दी स्हेली आ। दिक्खी में कि'यां, कि मी दिक्खी ना, में जानी जां, मी पछानी लैन्ना होन्ना इक मिंट च। राकेश जंगराल रेखा, अज्ज साढ़ा नंबर निं आया। आई गेआ जी, आई गेआ, तुस बोलो, फरमैश करो। आई जा प्रिया, आई जा, तूं बी I जा। भाई, तेरी स्हेली आखा दी, आखा दी, फेस निं दिक्खेआ ऐ। एह् सच्च, फेस निं है, कुत्थै ऐ साढ़ी सिस्टर? हां। वाह भैया वाह, अच्छा। हून में तुसेंगी डोगरी गाना सनां इक जंदे जंदे, ते कन्नै इन्ने चिर प्रिया बी I जंदी। आई जा प्रिया। इब्बी बड़ी भारे बज्जै इ'यां, मुंडी इ'यां मार। एह् कुड़ियें दी, आहो, में जिसलै में, प्रिया, इक ते सुनेओ मेरी, ते हून तमाशा, तमाशा दिक्खेओ, तमाशा दिक्खेओ। जिसलै में इसी प्रिया आखना ना, में, ओह्, मम्मी पकड़ेओ इक मिंट, इसी पकड़ो। कुत्थै पाना? ओह्, इसी पकड़ो। केह् यार, मेरी एक्टिंग करनी। में जिसलै प्रिया आखनी, ओह्, भैन मिगी आखदी नी, "लै मेरे फोटो खिच्चेआं", ते पोज़ पता कि'यां मारदी? एह् इ'यां करियै। Excuse me. में केह् गल्ल? में केह् मूंह् करेआ, में एह् टेढ़ा जेहा बनाए दा। एह् पोज़ होंदा ऐ, तुसें निं पता ऐ। में बल्लें बल्लें पोज़ दिक्ख, में मूंह् ते सिद्धा कर। मतलब सिद्धा कि'यां करां? आखै पोज़ अज्जकल इ'यां, इक इ'यां ते इक पकड़े गे, इक इ'यां बी I गे, बाल इ'यां खु'ल्ले छोड़ने नी। जा, में निं आना। कुड़ियें इ'यां बाल खु'ल्ले छोड़ने नी, फ्ही इ'यां करना, इ'यां। में आक्खां ड्रामा गै इं'दा। ते तुं'दा? एह् लैओ जी, लैओ। साढ़ी भैन ऐ नी, शरमाई गेई, शरमाई गेई, शरमाई गेई आ। उसकी पिक घैंट है, आती है। स्हेई गल्ल ऐ, खिच्चने आह्ला फिर में होन्ना नी। ये मेरा मजाक उड़ाते रहते हैं। में खिच्चने आह्ला में होन्ना नी। ये बड़े बदतमीज लोग हैं। दिक्खा, भैन भ्राएं मौजू निं कीता ते फ्ही कु'न्नै मौजू करना, स्हेई नी? में फिर इ'यां जानियै इ'यां स्हाई ओड़ना होन्ना, में, "भैया जी, मूंह् सिद्धा करां, केह् गल्ल ऐ तुगी?" एह् फ्ही इ'यां करदी, "तूं फोटो खिच्चना खिच्चो, इ'यां ड्रामा निं करो ऐ।" में, "फोटो निं ऐ," में, "इ'यां मूंह् सिद्धा करां तूं।" मूंह् आखै कि'यां सिद्धा करां, खिच्चो पैह्लें, फ्ही सिद्धा करी लैना। प्लीज मेरी फ्रेंड को मजाक नहीं उड़ाओ। दिक्खे, असली फ्रेंड जेह्ड़ी होंदी नी, दिक्खे कि'यां तड़का लग्गी इ'यां पेआ, आखै, "इ'यां मजाक निं उड़ाओ ऐ।" एह् पक्का एह् बी इ'यै जेह् पोज़ मारदे होने, में लाई लेआ स्हाब इत्थूं गै। ओह् निं मारदी ऐ। रिया शर्मा, हैलो बाई जी, हैलो जी, हैलो। हून जंदे जंदे, अच्छा, तुम बी गाना, तुम बी गायक ऐ, आओ ना। ओ बोलू, ओह् केह् गल्ल होई जिसलै उत्थै बन तलाब पुज्जे, रोएगा, रोएगा, करलाएगा, जे टोपी निं ना लाई तूं कल, ते फ्ही उ'नें गै रोना ते करलाना फिर तूं ऐ। हां। ते पता दो बंदे अजकल किन्ना खतरनाक चलान ऐ। रोना तूं, में कैह्ली रोना? नमस्ते जी, नमस्ते। सोनू कोहली ते मलिक साहब, नमस्ते। लड़कियां होती ही स्टाइलिश हैं। आय हाय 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 हाय, मुड़े स्टाइलिश नहीं होंदे हैं। दिक्खो, स्टाइलिश है एह् बंदा, एह् तो बाल इ'यां यैंकी वैंकी रक्खे दे। कैसे हैं आप और घर में सब खैरियत से हैं? हाँ जी, शुक्रिया भगवान दा, उप्पर आह्ले दा। सनाने आं तुसें इक डोगरी गाना, चेता आया मी, जे होऐ तुं'दी मर्जी ते तां। ओह् तूं खाई लै, पर छड़ा खाई लै बस। सनाओ जी, अच्छा, सनाने आं। तूं बी दिक्खा दा ऐ? ओह् भ्राऽ ही मेरा दिक्खा दा ई। भैनें भ्राएं सपोर्ट करा दे ना मी। ओ काला डोरिया कुंडे नाल लड़ेआ ई ओए, ते छोटा देवरा भाबी नाल लड़ेआ ई ओए। ओ काला डोरिया कुंडे नाल अड़ेआ ई ओए, कि छोटा देवरा भाबी नाल लड़ेआ ई ओए। ओ कुकड़ी ओह् लैनी जेह्ड़ी कुड़ कुड़ करदी ऐ, सौह्रे नेईं जाना सस्स पुड़क करदी ऐ। ओ कुकड़ी ओह् लैनी जेह्ड़ी कुड़ कुड़ करदी ऐ, सौह्रे नेईं जाना सस्स पुड़ पुड़ करदी ऐ। कुकड़ी ओह् लैनी जेह्ड़ी आंडे दिंदी ऐ, सौह्रे नेईं जाना सस्स ताने दिंदी। आय हाय हाय, सुनी। ओ कुकड़ी ओह् लैनी जेह्ड़ी आंडे दिंदी ऐ, सौह्रे नेईं जाना सस्स ताने दिंदी ऐ। ओ सस्सियें में बड़ा ओह् जे पैसा देइयै गुत्त लैंदियां। हैं, कदें कोई इ'यां नमीं नूंह् गेदी होऐ नी प्योकै रौह्ने गी कोई 4-5 दिन, ते हीखी उन्नै पूरी होंदी भला प्योकियें दा उन्नै जे आई ना नूंह् मेरी, ते चलो, कोई मट्ठियें दी भाजी जां सुच्चियें दी भाजी लेई गै औग, हैं? ते जे ओह् इ'यां जा उठी नी कोई इ'यां कक्ख बी निं, इ'यां फ्रूट लेई जा, कोई इ'यां केले लेई जा जां बर्फी दा डब्बा लेई जा, ते सस्स ना च'ऊं जनानियें गी गै सनांदी, "ए, आई दी ही नूंह्, बड़ी खून खूही दी, 15 दिन रेही आई ऐ।" ते ओह् अग्गुआं जेह्ड़ी ओह् न प्योकी न, भला उं'दा बी दमाग निं कम्म कीता ऐ, हैं? भला 15 दिनें बाद कुड़ी टोरा दे ते कोई मट्ठियें दी भाजी जां सुच्चियें दी भाजी गै देन। ना। में आखा सस्सें गी खाने दा बड़ा, खाने दा बड़ा, लाने दा बी बड़ा। भुक्ख पेदी बस। भैया, आपने नेम नहीं लिया, आपकी वीडियो बहुत अच्छी लगती है हमें, मेरी मम्मा बहुत फैन है आपकी। अच्छा जी, शुक्रिया रजिंदर परिहार, तुं'दी मम्मी गी नमस्ते ते जै माता दी ते राम राम। जि'नें धियां देई ओड़ियां, उ'नें कदें केह् देना, पिच्छें केह् छोड़ेआ? चलो, हून फिर कल मिलगे। ओह्, मिगी बी कोई कम्म चेता आवा, में चलो हून करी लैन्ने आं थोह्ड़ा चिर ओह् बी। फेस दिखाओ छोटे भाई का प्लीज, मैंने कभी नहीं देखा। उठ बे। आ भाई, आ। तूं बी उठ, दस मूंह। ओह् बचैरा डुब्बी गेदा फोनै बिच। ओह् फोनै च इ'यां हैडफोन लाई लैंदे अजकल, इ'यां हैडफोन लाइयै नी गाने सुनदे रौह्ना, इ'यां फोन गल्लां करदे रौह्ना, बिच गै बड़ी जंदे। एह् दिक्खो, एह् बिच बड़े दा। में केह् गल्ल ऐ, मैसेज निं आवा दा होना नी? आया, आया होना मैसेज हून। एह् हालत ही। तेरी गल्ल थोड़े होंदी। में कदें निं, में फोन इन्ना चलांदा गै निं ऐ। ना, तूं कम्म घट्ट। बल्कि गै केह्ड़ा चुटकू लैन दे, हून दूआ दफ्तर खोह्लना। हां। में आखनी, रातीं पोटे भन्नी भन्नी ते बड्डै रुट्टी 9 बजे कोला पैह्लें। जे अ'ऊं रौला निं पां ते तां ना मम्मी, तुस रौला पाओ ना, फिर इ'यां रौनक लौंदी लग्गी दी, पता लग्गी जंदा। रौला निं पां ते तुस 10 बजे तक बी रेआज निं छोड़दे। की निं छोड़दे? अस छोड़ी ओड़ने। कन्नू शर्मा, हैलो बाई जी। हैलो जी, हैलो। चलो भाई, हून फिर सारें गी कल मिलगे। 40 मिंट दा लाइव सैशन होई गेदा ऐ। भाई शुभम सिंह भाई, आप और आपकी मम्मा जी बहुत अच्छे हो, भगवान आपको बहुत सारी खुशियां दे। शुक्रिया जी, शुक्रिया। आपको भी दे, सब तुसें गी बी देऐ, सारें गी देऐ। रजनी कलसी, हैलो छोटे भैया जी। ओए, हैलो कुत्थै करा दा ओह्? ओह् बिच गै बड़ी गेदा, खुब्बी गेदा फोनै बिच गै। दलीप सिंह, हैलो बाई जी। हैलो जी, हैलो। थुआढ़ी वीडियो दा वेट करा ने। अच्छा, मेरी वीडियो दा लोक बड़े बेसब्री कन्नै इंतजार करा दे न, पर तुसेंगी पता भई तुं'दे भ्राऽ गी टैम बड़ा घट्ट लग्गा दा नी। ते में चलो लाइव सैशन च आइयै थोह्ड़ा जेहा रौनक मेला करी लैन्ने। उन्होंने कोई रिप्लाई नहीं दिया। ओह् रिप्लाई मी नहीं देआ दा एल्लै, ओह् एल्लै जिसलै फोन चला दा होंदा, रिप्लाई नहीं करदा ओह्। बोलो जो लोकें को। आखा दे रिप्लाई नहीं देआ, चलाई ते केह् होंदा? हैलो, मैं रूपाली। अच्छा जी रूपाली, नमस्ते रूपाली मैडम जी, नमस्ते। चेता ऐ मी, सारा चेता ऐ। बीपीएस फार्म आह्ले ऐ नी, दिक्खे, मी सारा पता होंदा। हून इ'नें लोकें फिर इंट्रो देना नी भला में ओह् तुं'दे कन्नै मिली ही। में पैह्लें गै सनाई ओड़ना, तुस मेरे कन्नै मिले हे। भैया जी, आप जॉब करते हो? लान्ने आं भाई ध्याड़ी धक्का, केह् करना, टैमै ते टैम टपाना नी। चलो फिर हून कल मिलगे तुं'दे कन्नै, ठीक ऐ? रातीं ठीक 9 बजे। ओल्ले धोड़ी जै माता दी ते राम राम। रूही शर्मा, भजन तुसें कल सुनने गी मिलङन मम्मी होर। ते मम्मी तुस त्यार होई जाएओ, ठीक ऐ? कल शैल चेता करी लैएओ, शैल शैल भजन, फिर सनाएओ। जाना ब्यूटी पार्लर। बोलो ना मम्मी को। मम्मी होर, मम्मी कल सनाना मम्मी होरें, मम्मी बड़ी तंग होई गेदी एल्लै। मेरी जेह्ड़ी इ'यां गल्लां करियै आखदा नी, मम्मी बड़ी इरिटेशन होआ दी मम्मी। एह् बड़े मुश्कलें कंट्रोल कीता मम्मी ने, नेईं ते एल्लै डंडा जेह्ड़ा कोल ऐ जोड़े दा। भाभी आखै, "तूं कत्ता बंद जां में होटां?" ओके बाय, गुड नाइट। ठीक ऐ जी, गुड नाइट। मेरी नानी बोल रही है। तुं'दी नानी बोलेओ ऐतवार कल पक्का। भाई नानियां बी मम्मी दियां फैन होई गेदियां। नानी ने केह्ड़ा सुनना? मम्मी आखा दी, "नानी ने केह्ड़ा सुनना?" दिक्खेआ मम्मी, हिम्मत है ही मम्मी दी, दिक्खी। मम्मी दी हिम्मत है ही आ। हिम्मत निं ऐ मम्मी, नानी बजुर्गें ताईं करा दी। मम्मी नानी, जेल्लै तुसें नानियां नांऽ लेआ, मम्मी बस अपनी मम्मी दी खिच्च आई गेई। दिक्खी, मेरी नानी ते मम्मी अपनी, मम्मी दी खिच्च आई गेई। दिक्खी, मम्मी अग्गें पुच्छो केह्ड़ा सुनना। बड़े इ'यां ढिल्ले, पुच्छो केह्ड़ा सुनना। ओह् बोले हैनी हैन, आखा दे भाई, ओह् आखा दे बोले हैनी हैन कोई। कल हम जा रहे हैं ना, इसलिए आज सुना दो प्लीज। अच्छा, मम्मी पुच्छा दे, नानी होरें गी पुच्छो केह्ड़ा सुनना। मम्मी इ'यां गल्लां करा दी, मम्मी इ'यां बड़ा बड्डा सिंगर होंदा नी, ओह् इ'यां पुछदा, "केह्ड़ी फरमैश ऐ तुं'दी? तुं'दी जेह्ड़ी फरमैश होऐ, अस सनाई ओड़गे। कोई भी सुना दो, सभी अच्छे होते हैं।" स्हेई गल्ल आखी, एह् आखी नी गल्ल स्हेई, भाई, एह् सारे अच्छे होंदे न। नेईं, बस मना दा बधाना घटाना होंदा। केईं आपूं बी बिच बोलदे न। ओह् आखै, "कोई बी तुस सनाई ओड़ो, जेह्ड़ा तुस रोज इ'यां सवेरै पूजा करदे नी गांदे ओ।" केह् गांदे? जिसलै ते कोई बी। चलो। की करियै ला तूं तरा जिहा? एह्दे बिच बाज जंदी, मम्मी। दूई सारी बाज इं'दियां कन्न दे बाज, एह् निं शैल लगदा। ओह् ना, ना, मम्मी, शैल होंदा ई। इसी एह् इत्थै रक्खना होंदा। एह् अक्ख थोह्ड़े देआ तुसें। चलो, सनाओ। बोलिए जयकारा, बोल मेरे श्री गुरु महाराज की जय। हे माए, होआ ई अमृत बेला, ते उट्ठियै भजन करो। मेरी माए, होआ ई भजन दा बेला, ते उट्ठियै भजन करो। ते धीये भजन कि'यां में करां, में पुत्तरां संग बैठी होई आं। मेरिये धीये भजन कि'यां में करां, में पुत्तरां संग बैठी होई आं। मेरिये माए पुत्तर नी जग बिच नां, ते गुरु बिना गति नेईं ओ। मेरिये माए पुत्तर नी जग बिच नां, ते गुरु बिना गति नेईं ओ। मेरिये माए होआ ई भजन दा बेला, ते उट्ठियै भजन करो। ते धीये भजन कि'यां में करां, में नूंहां संग बैठी होई आं। ते धीये भजन कि'यां में करां, में नूंहां संग बैठी होई आं। ते माए नूंहां ने होई जाना बक्ख, ते गुरु बिना गति नेईं ओ। ओ मेरिये माए नूंहां ने होई जाना बक्ख, ते गुरु बिना गति नेईं ओ। मेरिये माए होआ ई भजन दा बेला, ते उट्ठियै भजन करो। ते धीये भजन कि'यां में करां, में धियां संग बैठी होई आं। मेरिये धीये भजन कि'यां में करां, में धियां संग बैठी होई आं। ओ मेरिये माए धियां ने टुरी जाना ई सौह्रै, ते गुरु बिना गति नेईं ओ। ओ मेरिये माए धियां ने टुरी जाना ई सौह्रै, ते गुरु बिना गति नेईं ओ। मेरिये माए होआ ई भजन दा बेला, ते उट्ठियै भजन करो। ते मेरिये माए होआ ई अमरत बेला, ते उट्ठियै भजन करो। ते धीये भजन कि'यां में करां, में माया गिनन बैठी होई आं। मेरिये धीये भजन कि'यां में करां, में माया गिनन बैठी होई आं। ओ मेरिये माए माया दे औनी ते जानी, ते गुरु बिना गति नेईं ओ। ओ मेरिये माए माया ते औनी ते जानी, ते गुरु बिना गति नेईं ओ। मेरिये माए होआ ई अमरत बेला, ते उट्ठियै भजन करो। बोलिए जयकारा, बोल मेरे श्री गुरु महाराज की जय। बांके बिहारी लाल की जय। राधा रानी सरकार की जय। राम नाम जपी लैयां, करी लै कमाई। राम नाम जपी लैयां, करी लै कमाई। ओ बंदेआ, मुड़ नेईं ओ जग बिच औना ओ। ओ बंदेआ, मुड़ नेईं ओ जग बिच औना ओ। राम नाम जपी लै, करी लै नेक कमाई। राम नाम जपी लै बंदेआ, करी लै कमाई ओ। ओ बंदेआ, हीरा जनम मुड़ नेईं ओ मिलना ओ। ओ बंदेआ, हीरा जनम मुड़ नेईं ओ मिलना हो। ओ इक दिन पिंजरे दे पंछी उड्ड जाना, पंछी उड्ड जाना। आओ, ओ बंदेआ, मुड़ नेईं ओ पिंजरे च औना ओ। ओ बंदेआ, मुड़ नेईं ओ पिंजरे च औना ओ। राम नाम जपी लै, करी लै नेक कमाई। राम नाम जपी लै, करी लै नेक कमाई। ओ बंदेआ, हीरा जनम मुड़ नेईं ओ मिलना। ओ बंदेआ, हीरा जनम मुड़ नेईं ओ मिलना। बुरा निं गलायां, बुरा निं बलायां, बुरा निं गलायां किसै गी, बुरा निं सनायां। ओ बंदेआ, एह् जग चार दिनां दा मेला। ओ बंदेआ, एह् जग चार दिनां दा मेला। ओ राम नाम जपी लै, करी लै नेक कमाई। राम नाम जपी लै, करी लै नेक कमाई। ओ बंदेआ, हीरा जनम मुड़ नेईं मिलना। ओ बंदेआ, हीरा जनम मुड़ नेईं मिलना। हो राम नेईं जपेआ ए तूं जनम गवाया। राम नेईं जपेआ, हीरा जनम गवाया। ओ बंदेआ, अंत बेले पछताना। ओ बंदेआ, अंत बेले पछताना। ओ करी लैयां नेक कमाई, ओ बंदेआ, करी लैयां नेक कमाई तूं बंदेआ। ओ बंदेआ, जे भव सागर पार तूं लंघना। ओ बंदेआ, जे भव सागर पार तूं लंघना। ओ राम नाम जपी लै, करी लै नेक कमाई। ओ बंदेआ, हीरा जनम मुड़ नेईं ओ मिलना। ओ बंदेआ, हीरा जनम मुड़ नेईं ओ मिलना। बोलिए पवन सुत हनुमान की जय। सियावर रामचंद्र भगवान की जय। बांके बिहारी लाल की जय। ओ मेरा मन हर लिया हारां वाले ने, मेरा मन हर लिया हारां वाले ने। हारां वाले ने, ओ बंसी वाले ने, मेरा मन हर लिया हारां वाले ने। ओ श्याम बंसी बजाई, ओ राधा दौड़ी चली आई। श्याम बंसी बजाई, राधा दौड़ी चली आई। ओ सोहनी रास रचाई, ओ हारां वाले ने। ओ सोहनी रास रचाई, हारां वाले ने। ओ मेरा मन हर लिया हारां वाले ने। ओ मेरा मन हर लिया हारां वाले ने। होके बैल दी सुआरी मेरे शिव जी जी आए, कन्नै शिव जी भी आए, संग गौरा मां को लाए। सोहनी लगन लगाई हारां वाले ने, प्यारी लगन लगाई हारां वाले ने। ओ मेरा मन हर लिया हारां वाले ने। ओ मेरा मन हर लिया हारां वाले ने। ओ हारां वाले ने, ओ कुंडलां वाले ने, हारां वाले ने, ओ कुंडलां वाले ने। मेरा मन हर लिया हारां वाले ने, मेरा मन हर लिया हारां वाले ने। ओ कीता गैंत दा बहाना, छाल जमना च मारी। कीता गैंत दा बहाना, छाल जमना च मारी। ओ कीती नाग दी सुआरी हारां वाले ने। ओ कीती नाग दी सुआरी हारां वाले ने। ओ मेरा मन हर लिया हारां वाले ने। ओ मेरा मन हर लिया हारां वाले ने। ओ हारां वाले ने, ओ मुरली वाले ने, हारां वाले ने, ओ मुरली वाले। हारा वाले ने। ओ मेरा मन हर लेआ हारा वाले ने। शाम माटी जे खाई जशोदा मार लगाई, शाम ने माटी जे खाई जशोदा मार लगाई, ओ त्रेई लोकी गै दखाई हारा वाले ने, ओ त्रेई लोकी गै दखाई हारा वाले ने। मेरा मन हर लेआ हारा वाले ने, ओ मेरा मन हर लेआ हारा वाले ने। शाम ने खाड़ा रजाया, जल जमना छलकाया, शाम खाड़ा रजाया, जल जमना छलकाया, कैंस मार मकाया हारा वाले ने, कैंस मार मकाया हारा वाले ने। ओ मेरा मन हर लेआ हारा वाले ने, ओ मेरा मन हर लेआ हारा वाले ने, ओ हारा वाले ने, ओ मुरली वाले ने, मुरली वाले ने, ओ कुंडला वाले ने, ओ मेरा मन हर लेआ हारा वाले ने, ओ मेरा मन हर लेआ हारा वाले ने। शाम ने रथ बनाया, बिच अर्जुन को बठाया, शाम रथ चलाया, बिच अर्जुन को बठाया, कीता ज्ञान दा पढ़ाया हारा वाले ने, कीता ओ पाड़ा गैंत दा, पाड़ा ज्ञान दा सखाया हारा वाले ने, ओ पाड़ा ज्ञान दा सखाया हारा वाले ने। ओ मेरा मन हर लेआ हारा वाले ने, ओ मेरा मन हर लेआ हारा वाले ने। बोल बांके बिहारी लाल की जय। ओह् पता निं, जेल्लै कौरवें ते पांडवें दा युद्ध होआ हा, उसलै अर्जुन गी बठाया हा उ'नें, ते फ्ही उ'नें सारा, उ'नें आखेआ, "चलाओ बाण, रथ, घोड़े।" जेल्लै बठाया हा, ते उ'नें सारी, अर्जुन गी सारा किश सनाया हा, प्हाड़ा सनाया हा ज्ञान दा, सिक्खेआ हा उ'नें। मम्मी, इक मुड़ा एह् बड़ा तंग करा दा। हां। आखा, "कच्चा दुद्ध पिलाई राधिके।" अच्छा। ऐ भजन सनाएओ। केह् आखा? कच्चा दुद्ध पिलाए राधिके। अच्छा। भजन सनाओ। कच्चा दुद्ध पी लै राधिके, ओ पी लै राधिके, ओ मेरा रुस्सेआ ई श्याम मरारी। जय हो। कच्चा दुद्ध पी लै राधिके, ओ कच्चा दुद्ध नेईं ओ पीना, नेईं ओ पीना, श्याम होनी गेआ मन मारी, ते कच्चा दुद्ध नेईं ओ पीना। जय हो। ओ जमना नौमन दो भैनां, ओ जमना गंगा दो भैनां, ओ कोई नवे नसीबां वाला, ते जमना नौमन दो भैनां। ओ कच्चा दुद्ध पी लै राधिके, पी लै राधिके, ओ मेरा रुस्सेआ ई श्याम मरारी। जय हो। ते कच्चा दुद्ध पी लै राधिके, ओ कच्चा दुद्ध मैं नेईं ओ पीना, ओ नेईं ओ पीना, श्याम होनी गेआ मन मारी, ते कच्चा दुद्ध नेईं ओ पीमना। ओ बड़ै जी दे 12 टाले, ओ 12 टाले, ओ कोई मोखे गा नसीबां वाला, ते बड़ै जी दे 12 टाले। ओ कच्चा दुद्ध पी लै राधिके, ओ पी लै राधिके, मेरा रुस्सेआ ई श्याम मरारी, ते कच्चा दुद्ध पी लै राधिके। ओ माला जी दा नौ मन का, ओ माला जी दा नौ मन का, ओ कोई जपेगा नसीबां वाला, ते 109 मन का। कोई जपेगा नसीबां वाला, ते 109 मनका। ओ कच्चा दुद्ध पी लै राधके, ओ पी लै राधके, ओ मेरा रुस्सेआ ई शाम मरारी, ते कच्चा दुद्ध पी लै राधके। ओ गीता जी दे 12 बरके, ओ 12 बरके, ओ कोई जब पढ़ेगा नसीबां वाला, ते गीता जी दे 12 बरके। ओ कच्चा दुद्ध पी लै राधके, मेरा रुस्सेआ ई शाम मरारी, ते कच्चा दुद्ध पी लै राधके। ओ तुलसी जी दियां छे टाह्लियां, छे टाह्लियां। कोई लावेगा नसीबां वाला, ते तुलसी दियां छे टाह्लियां। कच्चा दुद्ध पी लै राधके, पी लै राधके। मेरा रुस्सेआ ई शाम मरारी, ते कच्चा दुद्ध पी लै राधके। ओ कच्चा दुद्ध नेइयों पीना, ओ नेइयों पीना, शाम होनी गेआ मन मारी, ते कच्चा दुद्ध नेइयों पीना। ओ गैंत दा बहाना करके, बहाना करके, शाम छाल जमना दे बिच मारी, ते गैंत दा बहाना करके। ओ मेरे शाम जी ने छाल जमना दे बिच मारी, ते गैंत दा बहाना करके। ओ कच्चा दुद्ध पी लै राधके, ओ पी लै राधके, ओ मेरा रुस्सी गेआ कृष्ण मरारी, ते कच्चा दुद्ध पी लै राधके। बोलिए बांके बिहारी लाल की जय। श्री कृष्ण भगवान की जय। राधा रानी सरकार की जय। ओ कान्हा बरसाने में आई जायो, आ गई राधा रानी। कान्हा बरसाने में आई जायो, आ गई राधा रानी। आ गई राधा रानी ते होली खेलो शाम मरारी। आ गई राधा रानी ते होली खेलो शाम मरारी। कान्हा बरसाने में आई जायो, आ गई राधा रानी। जब मेरे कान्हा जी को गर्मी लगेगी, जब मेरे कान्हा जी को गर्मी लगेगी। ओ कान्हा मोर दे पंखा लेई जायो, आ गई राधा रानी। ओ कान्हा मोर दे पंखा लेई जायो, आ गई ओ राधा रानी। ओ कान्हा जय हो, ओ कान्हा बरसाने में आई जायो, आ गई राधा रानी। जय हो। आ गई ओ राधा रानी, होली खेलो शाम मरारी, कान्हा बरसाने में आई जायो, आ गई राधा प्यारी। ओ जब मेरे कान्हा जी को गर्मी लगे, जब मेरे कान्हा जी को भूख लगेगी, ओ कान्हा मक्खन मिश्री खाई जायो, आ गई राधा रानी। कान्हा मक्खन मिश्री खाई जायो, आ गई राधा रानी। कान्हा बरसाने में आई जायो, आ गई राधा रानी। जब मेरे कान्हा जी को प्यास लगेगी, ओ कान्हा ठंडा शरबत पी जायो, आ गई राधा रानी। कान्हा मीठा शरबत पी जायो, आ गई राधा रानी। ओ कान्हा बरसाने में आई जायो, आ गई राधा रानी। कान्हा बरसाने में आई जायो, आ गई राधा रानी। जब मेरे कान्हा जी को नींद लगेगी, जब मेरे कान्हा जी को नींद लगेगी, ओ कान्हा मखमल गद्दा लेई जायो, आ गई राधा रानी। कान्हा मखमल गद्दा लेई जायो, आ गई राधा रानी। ओ कान्हा बरसाने में आई जायो, आ आ गई राधा रानी, ते आ गई राधा रानी, होली खेलो श्याम मुरारी, कान्हा बरसाने में आ जाओ, आ गई राधा रानी। बोल कृष्ण भगवान की, राधा रानी सरकार की जय। बस करो हून, पेट्रोल पाई लैओ तुस अपनी गड्डी च। बस भैने। इन्नी गै एवरेज देनी ही गड्डी ने, हून किन्नी देनी ही? इक आखेआ हा तुसें, 46 सनाई ओड़े तुस। केह् करां फिर, रुस्सी जंदे नी। हैलो जी, हैलो, सोनम शर्मा जी, हैलो। हून भाई जंदे बाकी सारें गी, जिसी जिसी कमेंट दा रिप्लाई नेईं मिलेआ, करी सकदा ऐ। हून जम्मू फोक्स जी, सनाई ओड़ेआ तुं'दी फरमैश पर, हून कल सुनेओ बाकी सारे। जोत बाजवा, हैलो ब्रो जी, हैलो जी, पठानकोट आह्लें गी नमस्ते। पिंकी शर्मा, मुझे ठीक है भाई, कैसे हो? अस ठीक आं जी, तुस सनाओ पिंकी शर्मा जी, ठीक हो? भैया बहुत अच्छे भजन। अच्छा जी, शुक्रिया। भजन सारे अच्छे ऐ, कमियां इंसान बिच ऐ। एक्सपेरिमेंट विद कल्लू, इक एक्सपेरिमेंट बस छड़ा कल्लू कन्नै करेओ। हैलो, हैलो जी, हैलो। नांऽ बी दिक्ख केह्ड़ा रक्खे दा, एक्सपेरिमेंट विद कल्लू। मार। ओह् मिगी शांति थ्होई ऐ। हाँ जी, हम भी ठीक हैं। हेलो, अपने सरवा कब आना है? अच्छा, सरवा कोई जगह दा नांऽ ऐ? सरवा, मिगी सनाओ किस साइड पे ऐ? बारिश हुई उधर? बरखा, हां, होई दी ऐ, बरखा होई दी ऐ। सिटी हैनी होई दी, इत्थै ग्राएं पिंडें च होई दी ऐ। थोह्ड़ी थोह्ड़ी इ'यां फड़कारा पेई दा। हां, थोह्ड़ी थोह्ड़ी गै होनी ही। शुक्र करो, इन्नी गर्मी च बरखा होआ दी ऐ। सुरेखा दे, अच्छा, बीपीएस, बीपीएस हून दिक्खो हां, हून उत्थै गेदी ही बरात, हून कोई मुड़ा कोई ब्याह्, हून साढ़ी उत्थै रिश्तेदारी ते है निं ऐ, कुसै होर मुड़े दी कड़माई होग ते फिर उत्थै जाह्गे, जां ब्याह् जेह्ड़ा कुसै दा। ओए, एसी घट्ट करो, उप्पर उप्पर कर कन्नै बाह्र न्हाड़ी। अच्छा, गर्मी लग्गी गेई तुसें? गर्मी निं, ते ओह् पक्खा बी लाना, ठंड लगदी। अच्छा, चलो, हून बाकी सारें गी जै माता दी ते राम राम। लाइव सैशन बड़ा बड्डा होई गेदा ऐ, ते कल हून रातीं ठीक 9 बजे, ते ओल्ले धोड़ी जै माता दी ते राम राम सारें गी। ते सवो हून तुस बी ते अस बी सौन्ने आं।